وما كنا لنهتدي لولا أن هدانا الله. والصلاة والسلام على سيدنا الناس والجان وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته المتطهرين. أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وما أرسلناك إلا رحمة للعالمين. قال الله تبارك وتعالى في مقام آخر: ورفعنا لك ذكرك. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. दुरूद शरीफ वॾे आवाज़ सां पढ़ो, बुलंद आवाज़। सोणे नबी, दिलबर नबी, इमामुल अंबिया, ॿिन्ही जहाननि जे सरदार जे मथां मिठे नाले वारे साईं जे मथां मिठे आवाज़ सां सलाह शरीफ पढ़ो, वॾे आवाज़। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। ज़माना फिर वही होगा, सुना है साल बदलेगा। गुशे सुभान अल्लाह वॾे आवाज़ सां चओ चओ। अब जलसा शुरुआती शो बैटरी लोए मौलाना मोहम्मद शरीफ गडानी साहब स्टेज सरा, हजरत मौलाना अब्दुल्ला अब्बासी साहब मौजूद हैं। फरज शेख अली तंहिंजे करे इंशाअल्लाह शुरू में त साथ ॾियो वॾे आवाज़ सां। ज़माना। वही होगा सुना है साल बदलेगा, परिंदे फिर वही होंगे शिकारी जाल बदलेगा। कदम कदम पे रहमतें और नजर नजर पे बरकतें, जहाँ जहाँ से वो शफीए आसियाँ गुजर गया, जहाँ नजर नहीं पड़ी वहाँ है रात आज तक, जहाँ जहाँ नजर पड़ी वहाँ वहाँ सहर हुआ। महबूब रब्बे किबरिया सरताज जुमला अंबिया हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा बलगल उला बिकमालिही। अल्हम्दुलिल्लाह अॼु वारो ही जलसो सालानो जलसो आहे। ही प्रोग्राम 16 नवंबर 2024 नए साल जी भी आगाज़ आहे। ॻोठ नाड़ी गॾाणी जे अंदर ही अज़ीम शान प्रोग्राम अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे पाक घर में पाक महफ़िल मजलिस सजाई वई। असांजा मोहतरम दोस्त कारी अब्दुल अज़ीज़ साहब बिरादर मुकर्रम भाऊ नाड़ी गॾाणी साहब हिन ॻोठ जा मुअज़्ज़िज़ शख़्सियत बिरादरी वारा अहले इलाइक़े वारनि जे ताउन सां ॻोठ वारनि जे ताउन सां ही जलसो ही प्रोग्राम पंहिंजे वजूद में आयो। रब्बुल आलमीन जे दर दुआ आहे त अल्लाह पाक हिन जलसे खे हिन प्रोग्राम खे हिन क़ुरान जे आवाज़ खे पूरे ॻोठ वारनि जे लाइ जेसीं ताईं आवाज़ पहुचे थो। ही सोशल मीडिया जा दोस्त हज़रात मुंहिंजा सहाफ़ी बिरादरी दोस्त हज़रात अली दोस्त साहब सहाफ़ी अली दोस्त साहब ॿिया जेके बि सोशल मीडिया जा मुंहिंजा भाइर आहिनि उन्हनि जे तवसुत सां हज़ारनि ताईं बल्कि लखनि ताईं ही आवाज़ पहुचे थो। मां दुआ कयां थो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त हिन आवाज़ खे हिन जलसे खे तमाम उलमा किराम जे बयानात खे उन्हनि जे लाइ हिदायत जो ज़रियो बणाए। आमीन चओ वॾे आवाज़। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो हिन जलसनि हिन वाइज़नि जो मक़सदु छा आहे, हिन प्रोग्राम जो मक़सदु छा आहे? असां पंहिंजे सोणे नबीअ खे सुञाणियूं। हिन जलसनि हिन वाइज़नि जो मक़सदु छा आहे त इंसान पंहिंजे रब खे सुञाणे। हिन जलसनि हिन वाइज़नि जो मक़सदु छा आहे त इंसान पंहिंजे कयल गुनाहनि खां तौबा करे, शर्मिंदा थिए, सची दिलि सां तौबा करे, बेनमाज़ी आहे को नमाज़ी बणिजी वञे, ज़ानिया व्याजिया शराबिया तौबा ताइब थिए सुधरी वञे त असांजो मुआशिरो सुधरी वेंदो। असांजे तव्हांजे इलाइक़े में क़ौमी क़बीलाई झेड़ा झगड़ा वर चढ़ी विया, बदअमनी उरूज ते आहे। हिन जलसनि जो मक़सदु इहो आहे, अमन पैगाम आहे। अचो हे जेके जलसनि में अचण वारा दोस्त, हे बुज़ुर्ग, हे आलिम, हे पंहिंजे सिंध धरतीअ जे लाइ अमन जो पैगाम खणी निकिता आहिनि। त दोस्तो तव्हां कहिड़े तरफ़ पिया तव्हां वञो, तव्हांखे कहिड़े तरफ़ धिकियो वियो आहे, कंहिंजे चवण ते तव्हां धिकिया विया आहियो? क़ुरान असांजे साम्हूं मौजूदु आहे, अल्लाह असांजो वाजिबुल वजूद आहे, मौजूदु आहे। नबी आख़िर ज़मान पैगंबर ख़ातमुन नबीयीन चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मस्जिदूं मौजूदु आहिनि, उलमा मौजूदु आहिनि, नमाज़ी मौजूदु आहिनि, पोइ तव्हांखे परेशानी कहिड़ी आहे? असल असां पोइते वियासीं, असल असां राह हिदायत खां भिटिकजी वियासीं। उनजो सबब ऐं वजह इहो आहे असां नबी जे तरीक़े खे छॾे ॾिनोसीं। असांजे साईं मिठड़े साईं जो तरीक़ो छा आहे, असांजे महबूब जो नमूनो छा आहे, अख़लाक़ छा आहे, छाजे लाइ आया, कहिड़ो पैगाम खणी आया, असां उनखे विसारियो आहे। अचो त नबीअ जो पैगाम ॿुधूं। ज़ोराया गुशे सुभान अल्लाह, खोल कुरान अब खोलो। फरमाए थे बिस्मिल्लाह अर्रहमानिर्रहीम। शशमी सिपारो सूरत नाम सूरतुल माइदा आयत नंबर 67। अल्लाह साईं कुरान में ऐलान कयो आहे असांजे साईं जे अचण जो मक़सदु छा आहे। ॿिन्ही जहाननि जो सरदार मिठे नाले वारो साईं हुज़ूर पुरनूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बीबी आमना जो लाल आहे। कहिड़े पैगाम सां आया, खुलियो पियो आहे कुरान। फरमाया अय्युहर रसूल बल्लिग मा उनज़िला इलैका मिन रब्बिका व इन लम तफ़अल फमा बल्लगता रिसालता वल्लाहु यासिमुका मिनन नास इन्नल्लाह ला यहदिल कौमल काफिरीन। दसा बुर्द करे गुशे सुभान अल्लाह, जोशा गुशे सुभान अल्लाह। कुरान साईं माना कयूं। अल्लाह सी फरमायो मुंहिंजा सोना रसूल मिठा रसूल मैं दिलबर नबी ओ माखी ज़बाने नबी शक्ल शीरे सोना ए कुरान मथरा दादा दरदरा कुरान पुजाए गुशे सुभान अल्लाह। है कुरान, ए कुरान हिन कुरान खे दर दर ते पहुचाए तबलीग कर। मुंहिंजा महबूब सुबह शाम ॾींहुं रात कुरान जी तबलीग कंदो कर। मुंहिंजो साईं कुरान जे तबलीग जे लाइ आयो, रहमत बणजी करे आयो, बशीर नज़ीर बणजी करे आयो। ऐं ॿुध कुरान छा थो चवे कुरान। फरमायो अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। चओ सुभान अल्लाह मैं सुना रहमतुल आलमीन नबी दिलबर नबी ओ दुनिया वारो मैं साईं मेहरबान पारवशे शक्ल शीरे नरम दिले बुर्दबार में दिलबर नबी है। अल्लाह कुरान में ऐलान खन साईं बशीर में दिलबर नज़ीर अया अश्कुने कुरान छे गुशने कुरान दुए दसा बुर्द खड़े जोरा या गुशे सुभान अल्लाह छे गुशने कुरान। फरमाती बिस्मिल्लाह अर्रहमानिर्रहीम। 22 सिपारो आहे सूरज जो नालो सूरतुल अहज़ाब आहे। खुलियो पियो आहे कुरान आयत नंबर 45 आहे। फरमाया अय्युहल नबिय्यु इन्ना अर्सलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा व दाइयन इलल्लाहि बिइज़्निही व सिराजन मुनीरा। चओ सुभान। कुरान मिठो आहे। अब दर खां अंदरि अचो, अंदरि अचो, दर बंदि न कयो। अंग अॻ बेठ आहे, पासो जगह खाली बाबा। छो अॻ पोइ फुटपेरी वाला उठ खड़ो बि बे खमे। दरवाजा बंद न खने, ब्लाक न खने, खड़ो बि अंदर अंदर बे। शाबाश ए मखलूक कुल दरा उस्ताद ए भला मां वाइजा खनो पुठा देगन डरो दे छे मड़। होशियारी खने बाबा को लठ वारो पीरे ओस्ता ने पुठा। असां जो जलसे में पोयो भत खाए वई साईं ले दो साहब को काॾे वेंदासीं। ائين نه ڪيو بابا، مان ڏسان ٿو هي برادري ٻاهر بيٺي آ. اندر اندر اچو، اندر اچو، ٻاهر ڪو هڪڙو به نه هجي. سائين محمد شريف صاحب ائين نه، قوم تي ڀروسو ئي ڪونهي. برادري ۾ هلي نه سائين، مان ڀلائي پچاران، تنهن جي ڪري مهرباني ڪيو بابا. سائين همي دروازا ته کمي بلاڪ نه کڻي نه مردم کايان اي پاسا هنڌ خالي سائين، مهرباني ڪري جزاڪ الله. سائين ۾ اي پاسا پيا ابا ۾ مردم ڪل اي گٺ والا شواد کمي اڳا اڳا سرين دي مردمن هنڌ به آگ واسطا بابا. جالالائي جالالائي ۾ فٽ پيري جالالائي بنوا جالالائي بنوان جا قبضا فدا کڻي اي مسجد بن ۾ بابا ٿي ڊگار بن نه آهي ڪي نه بنن ٻارن تي ماڻهو پر هي مسجد جو بنو هيڏي هيٺ سڙائي آ هيٺ جالا جالا لا جال ڇا ٻولي سمجهائي ابا. برادري ڪل ساڳي ڪي نه مڪس؟ شڪارپور والا مولا آچار ته نه جالا لاء جالا لاء. سائين چاچا ٿمز نه مهرباني کان بعد اسان بند. ماشاءالله، جزاڪ الله، جزاڪ الله. صحيح ہے، صحيح ہے، ماشاءالله. هي وڏو ايڏو مجموعو اچي ويو ماشاءالله. الله زور آئي گوشي سبحان الله۔ اللہ گوشے میں دلبر نبی بشیر نذیر دائی او سراج منیرا ہے رحمت وارو آئے، اهڙو نبي توهان کي ڏنو آهي جيڪو رحمت للعالمين نبي آهي، برڪتن وارو آهي، سراج منير آهي، امن جو پيغام کڻي آيو آهي دنيا وارو۔ هي ناڙي گڏاڻي جي ڳوٺ ۾ جلسو آهي، توهان جو هڪڙو صافي هيو، اسان جو صافي هيو محترم نصرالله گڏاڻي صاحب۔ دنيا وارو توجه ڪيو، مان عمل جو پيغام ڏيان۔ امن جا پکي ويا اڏامي۔ هاءِ نصرالله گڏاڻي هيو، صحافي آهي، هي امن جو پيغام ڏيندو آهي۔ واهه نصرالله گڏاڻي، الله جو قسم آهي، غريبن جو يار آهي، مسڪينن جو همدرد آهي، هي امن جو پيغام ڏيڻ وارو آهي، غريبن جو يار نصرالله گڏاڻيءَ جي ڪهاڻي دنيا وارو سڄي سنڌ کي روئاري ويو آهي، سنڌ جي مرد عورت کي روئاري ويو آهي، جيڪو پاڻ غريب آهي، غريبن جو يار آهي، پاڻ مسڪين آهي پر مسڪين جو غمخوار آهي، حق جو آواز آهي، صداقت جو آواز آهي۔ دنيا وارو جوان جو پٽ هيو، نه ظالمن جي اڳيان جهڪيو آهي، نه جابرن جي اڳيان جهڪيو آهي، نه سردارن جي اڳيان جهڪيو آهي، حق جو آواز بلند ڪري ويو۔ اڄ علي دوست گڏاڻي صافي منهنجي سامهون بيٺو آهي۔ ڪنهن وقت ۾ مان هتي جلسو ڪيو هو، شهيد نصرالله گڏاڻي موجود هيو، مون سان مليو هيو۔ دنيا وارو دنيا ته ڇڏي ويو آهي پر امر ٿي ويو آهي، نالو پنهنجو زنده ڪري ويو۔ جڏهن شهيد ٿي ويو آهي، ڪراچي کان وٺي ڪري توهان جي گهوٽڪي ميرپور ماٿيلي تڪ ان جي ايمبولينس گاڏيءَ جي مٿان گلن جا واڪ هيا، هي ماڻهن جي قطار هئي۔ توهان جي علائقي ۾ نواب سردار جو ايڏو رش نه هيو، جنازي ۾ الائي ڪاڏان جا ماڻهو پهچي ويا۔ صحافي شهيد نصرالله گڏاڻي جي جنازي ۾ ننڍا وڏا آيا، ٻار آيا، مولوي عالم آيا، پنهنجا پراوا آيا هيا۔ مان ته اڄ تائين روئان ٿو پيو، جڏهن مان ڪمينٽ فيس بڪ جا پڙهان پيو شهيد نصرالله گڏاڻي کي، ڪنهن دوست چيو ادا ايترو نه ڳالهاءِ، امختر نوا ڳالهائي ٿئي کسائي ڇکڙو آ هماني کي، همختر نوا ڳالهائي حق همختر بيان نوا کان اي ظالماني ملڪ ايڙا يزيداني ٽولا رڳايا۔ او دريا وارو نصرالله شهيد گڏاڻي آخري لفظ او میں چھکانی واسطہ میں اللہ ہے کچھ۔ زبان اللہ کہرا کہرا ہاتھ متھے کرے بڑھیا۔ الله الله قرآن ۾ اعلان ڪيو او شهيد سچ چئي ويو آهي۔ بسم الله الرحمن الرحيم۔ सिपारो है। सूरत आल इमरान आयत नंबर 26 फरमाती कुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्क तुतिल मुल्क मन तशाओ व तनज़िउल मुल्क मिम्मन तशाओ व तुइज़्ज़ु मन तशाओ व तुज़िल्लु मन तशाओ बियदिकल खैर इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। खुशी सुभान अल्लाह। शहीद नसरुल्लाह गॾाणी थो चवे मुंहिंजे बचनि जे लाइ केरा वाली ऐं वारिस केरा मुवहिद हुयो जवान। तॾहिं त ग़रीब हुनजे जनाज़े ते रोइनि पिया, पंहिंजा त रोइनि पिया, परावा बि रोइनि पिया, वॾियूं वॾियूं हस्तियूं आयूं उहे बि रोइनि पिया। जी हक़ ॻाल्हाए वियो असांखे बि चई वियो आहे, जंहिंखे हक़ ॻाल्हाए वियो उहे बि जनाज़े में अचे रोना हुया। हे हक़ जो आवाज़ आहे। मां साफ़ी बिरादरनि खे गुज़ारिश कंदो आहियां, यार साफ़त कयो त शहीद नसरुल्लाह गॾाणी वांगुरु कयो, इन जवान वांगुरु कयो। हे उहो अमर थी वियो आहे, तव्हां हुनजो आवाज़ बणिजी वियो, तव्हांखे राहे हिदायत ॾेखारे वियो आहे। सहाफ़त कबी आहे त ईअं कबी आहे जीअं शहीद नसरुल्लाह गॾाणी करे वियो आहे। कयो था वाइदो? चओ इंशाअल्लाह कंदासीं। हा दोस्तो, ही रहमतुल आलमीन मुंहिंजो साईं अमन जो पैगाम खणी आयो, असांखे बि अमन जो पैगाम ॾियणो। आलिमा मौलवी हर इंसान हर दोस्त अमन जो पैगाम ॾे। रहमतुल आलमीन नबी आहे, सोना नबी आहे, फर्शी नबी है, अर्शी नबी है, है मैं साईं है मकाम बुर्दा, दिलबर नबी है शान आला, जमीन आसमान आशा बुर्दा, मैं सोना है मकाम है, सज झंड तारा आशा बुर्दा, मैं सोना साईं है मंजिल है। ओ दुनिया वारो रसूल नबी आशम साईं बुर्दा आला है, दिलबर नबी है, सिदरतुल मुंतहा बुर्दा शुदा, अर्श मुअल्ला अल्लाह वदी महबूब लोठाइन में प्या में सोना नबी में दिलबर नबी नबी वदी जुतड़ी मुबारक लागे अल्लाह गुश्ता में सोना वदी जुतड़ी आनवाला फजिया ब्या मैं अल्लाह अर्श में इज्जत बदी बरवे वाह में दिलबर नबी खोले कुरान खुश सुभान अल्लाह दुए दसा बुर्द करे जोरा खुश सुभान अल्लाह छा तो चवे कुरान या बुध कुरान फरमाए बिस्मिल्लाह रहमानिर रहीम 15 सिपारो है सूरत नाम सूरत बनी इसराइल फरमाए सुब्हानल्लज़ी असरा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सल बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस समीउल बसीर। नारे तकबीर शान मुस्तफा मकाम मुस्तफा नारे तकबीर। मुंहिंजे साईं जो शान आला नबीअनि रसूलनि खां मथे वलियनि बुज़ुर्गनि खां मथे आ, ज़मीनो आसमान खां मथे आ। तॾहिं त चवण वारे चयो चई इहो जेहा शान वाला आया न कोई आना है। ज़ोरा कुछ सुभान अल्लाह। इहो जेहा शान वाला आया न कोई आना है, इस जेहा शान किसे पाया न कोई पाना है, इस जेहा शान किसे पाया न कोई पाना है। आमना दे लाल जेहा कौन होएगा, ओ मिठे लजे पाल जेहा कौन होएगा। रहमतुल आलमीन नबी, दिलबर नबी, ए उम्मत गमख्वार नबी, ओ अल्लाह ऐलान खने ओ दुनिया वारो जे करें श्वा चाहे मरब्बा को मोहब्बत खने त ब्याए में दिलबर नबी दरा ग्वाखा मना जने श्वे ग्वाखा अश्कुना मसरना अश्कुना जी खना ग्वाखानी जवाबा दिया खोले कुरान गुशे सुभान अल्लाह जी में अल्लाह ओ ग्वाखा जने अल्लाह गुशे में जी खनो खा आई अब्बा आशवधीक जी गुशो खा ओ आई अब्बा वदी औलादार इख्तर मोहब्बता को जी का जवाब न दा माला मोहब्बता को जी गुशो खा खोले कुरान गुशे सुभान अल्लाह फरमाती बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ओ दुनिया वारो कुरान अश्कुनो the सवाबे ए दिलबर गिंद भी सवाबे दोमी सी बारों हैं सूरतुल बकरा आयत नंबर असल 86 फरमाती वईदा सालक इबादी अन्नी फ़इन्नी करीब उजीबु दावत दाई इज़ा दान फलयस्तजीबू ली वलयुमिनू बी लअल्लहुम यरशुदून। दसा बुर्द करे गुश सुभान।